उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। मुख्यमंत्री विष्णुदेव साय आज राजभवन म राज्यपाल रेमंड डेका ले करिन हावे सौजन्य मुलाकात। राज्य के विकास के विषय ऊपर करिन हावे चर्चा। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर में राजभवन म प्रदेश के राज्यपाल रमेन डेका से सौजन्य मुलाकात करिन। ये मौका म मुख्यमंत्री ह अवइया दिन म शुरू होने वाला धान खरीदी अउ 1 नवंबर के बाद शुरू होने वाला राज्योत्सव के तैयारी के बारे में भी राज्यपाल से चर्चा करिन। संगे संग प्रदेश में हर वर्ग के विकास बर संचालित अलग-अलग योजना के प्रगति के बारे में भी राज्यपाल ला जानकारी दीन। ये मौका म राज्यपाल ह किहिन कि छत्तीसगढ़ में फिलहाल विकास के योजना मन काफी तेज गति से संचालित होवत हे और ज्यादा से ज्यादा हितग्राही मन ला अइसन योजना के फायदा भी मिलत हे, चाहे वो केंद्र सरकार के योजना हो या राज्य सरकार के योजना हो। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। उप मुख्यमंत्री अरुण साव ह बिलासपुर म आयोजित आवास मेला म होइन शामिल। 36,000 ले ज्यादा परिवार मन ला बांटिन हावे उखर मकान के स्वीकृति पत्र। उप मुख्यमंत्री अरुण साव ह आज बिलासपुर के स्वर्गीय लखीराम अग्रवाल ऑडिटोरियम में आवास मेला में शामिल होइन। एमा जिला के 36,663 आवासहीन ग्रामीण परिवार मन ला आवास के स्वीकृति पत्र देकर के खुशी के गारंटी प्रदान करिन। ऐसे हितग्राही जेमन के मकान पूरा हो चुके, ओमन ला प्रतीकात्मक रूप से घर के चाबी भी भेंट करे गिस। बिलासपुर में प्रधानमंत्री आवास योजना के लाभार्थी मन के चेहरा में चमक देखत उप मुख्यमंत्री अरुण साव ह किहिन कि केंद्र सरकार और राज्य सरकार के जोन गारंटी हे, ओखरी ऊपर जनता के ऐसे ही भरोसा हे। उप मुख्यमंत्री अरुण साव ह मुख्य अतिथि के रूप में आवास मेला ला संबोधित करत किहिन कि हर व्यक्ति के सपना होथे कि वह किराए के मकान ला छोड़ के अपन सपना के मकान म रहे, जोन कि पक्का मकान होए। यही बात ला ध्यान रख के प्रधानमंत्री आवास योजना शुरू करे गे रिहिस हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के सपना हे कि अगले 1 से 2 साल में देश के 22 करोड़ गरीब परिवार मन ला खुद के मकान बना के सौंप दे जाए। ये योजना में लगातार तेज गति से काम चलत हे। छत्तीसगढ़ में 18 लाख के आबादी ला हितग्राही के रूप में योजना में शामिल करे गे हे। उहें, बिलासपुर जिला में 33,000 से ज्यादा हितग्राही मन बर 132 करोड़ रुपए के मंजूरी दे गे हे। ये मकान जैसे ही जैसे बन के तैयार होते जाही, ओमन मन ला चाबी भी सौंपे के सिलसिला जारी रही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू ह रायपुर के पुलिस लाइन म निशानेबाजी प्रतियोगिता के समापन समारोह म विजेता मन ला दीन हावे पुरस्कार। आठ विजेता मन ला मिलिस हे 50-50 हजार रुपया के इनाम। रायपुर पुलिस लाइन रेंज में आयोजित 6 दिवसीय सेल्फ प्रोटेक्शन इनिशिएटिव चैंपियनशिप के शानदार समापन होइस हे। ए प्रतियोगिता में आठ अलग-अलग वर्ग में 220 पत्रकार मन भी शामिल होइन, जेमे पहला, दूसरा, तीसरा स्थान पाने वाला पत्रकार मन ला 50-50 हजार रुपए के पुरस्कार प्रदान करे गिस। एमा मुख्य अतिथि के रूप में केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू मौजूद रहिन, जेमन की विजेता प्रतिभागी मन ला चेक और ट्रॉफी प्रदान करके सम्मानित करिन। ये मौका में रायपुर पुलिस लाइन रेंज में स्विस टारगेट के उद्घाटन करते हुए केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू भी बंदूक चला करके अपन एक कोशिश करिन कि उनका निशाना कैसे लगथे। उनकर कहना रहिस हे कि निशानेबाजी में उनला भी हमेशा बचपन से काफी रुचि रहिस हे, लेकिन आज निशानेबाजी प्रतियोगिता में शामिल होकर के उनला काफी रोमांच के अनुभव होवत हे। ये कार्यक्रम के अध्यक्षता रायपुर उत्तर क्षेत्र के विधायक पुरंदर मिश्रा ह करिन। उहें, रायपुर प्रेस क्लब के अध्यक्ष प्रफुल्ल ठाकुर भी पत्रकार मन के प्रयास के सराहना करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। उद्योग मंत्री लखनलाल देवांगन ह खैरागढ़ म चार सामुदायिक भवन के निर्माण के करिन हावे शिलान्यास। पूर्व सांसद स्वर्गीय देवव्रत सिंह के प्रतिमा के करिन हावे अनावरण। उद्योग मंत्री लखनलाल देवांगन ह खैरागढ़ के कलेक्टोरेट परिसर में छत्तीसगढ़ महतारी के प्रतिमा और सिविल लाइन में पूर्व सांसद स्वर्गीय देवव्रत सिंह के प्रतिमा के अनावरण करिन। ये मौका में खैरागढ़ शहर के अलग-अलग वार्ड में करीबन 40 लाख रुपए के लागत से बनने वाले चार सामुदायिक भवन के भूमि पूजन भी करिन। उद्योग मंत्री श्री देवांगन ह कार्यक्रम ला संबोधित करत किहिन कि छत्तीसगढ़ महतारी के प्रतिमा के अनावरण सदा ही लोगन मन ला अपन धरती माता से प्रेरणा ग्रहण करे बर उत्साहित करथे। उनकर कहना रहिस हे कि जनमानस के आकांक्षा रहिस हे कि पूर्व सांसद स्वर्गीय श्री देवव्रत सिंह के प्रतिमा के अनावरण दशहरा तिहार से पहिली हो जाना चाही। यही बात ला ध्यान में रख के उनकर प्रतिमा के अनावरण आज के दिन म करे गे हे। ए कार्यक्रम के अध्यक्षता करत लोकसभा सांसद संतोष पांडे ह किहिन कि छत्तीसगढ़ महतारी इहां के हर एक नागरिक के प्रेरणा बर हमेशा तैयार रथे, काबर कि ओखरे कोरा में हमन मन खेल कूद के बड़े होए हन। उनकर कहना रहिस हे कि स्वर्गीय देवव्रत सिंह एक लोकप्रिय सांसद रहिन हे, विधायक भी रहिन हे। एकर सेती खैरागढ़ में उनकर लोकप्रियता आज भी लोगन मन ला प्रेरणा से भर देथे। ये मौका में खैरागढ़ की विधायक श्रीमती यशोदा वर्मा, डोंगरगढ़ की विधायक श्रीमती हर्षिता स्वामी बघेल सहित स्थानीय जनप्रतिनिधि मन भी मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलरामपुर म कांग्रेस के कार्यकर्ता मन के सम्मेलन म होइन हवे वरिष्ठ नेता टीएस सिंहदेव ह शामिल। किहिन कि नगरीय चुनाव बर नवा जोश के साथ तैयारी करना है जरूरी। बलरामपुर जिला में छत्तीसगढ़ प्रदेश के पूर्व उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव ह एक दिवसीय दौरा में पहुंचिन, जहां जिला के कांग्रेस कार्यालय राजीव भवन में आयोजित कार्यकर्ता सम्मेलन में शामिल होइन। एमा पूर्व उप मुख्यमंत्री ह किहिन कि आगामी नगरीय निकाय चुनाव में ध्यान देते हुए कांग्रेस कार्यकर्ता मन ल पूरा गंभीरता से चुनाव के तैयारी में अभी से जुटना हे, काबर कि यहाँ जब भाजपा के सरकार हे तो कांग्रेस कार्यकर्ता मन ल पहली से ज्यादा मेहनत करना पड़ही। टीएस सिंहदेव ह किहिन कि विधानसभा और लोकसभा चुनाव में कांग्रेस ल भले ही हार के सामना करना पड़े रहिस हे, लेकिन स्थानीय निकाय में जनता के पास अलग मुद्दा रथे। एखर सेती कार्यकर्ता मन एक घाव फिर नवा जोश और उत्साह के साथ में अभी से चुनाव की तैयारी म जुट जाएं। कांग्रेस कार्यकर्ता सम्मेलन ल संबोधित करत टीएस सिंहदेव ह किहिन कि आगामी नगरीय निकाय चुनाव में पार्टी के राष्ट्रीय नेतृत्व भी पूरा उत्साह के साथ में कार्यकर्ता मन के साथ खड़े हे और ओमन ल हर तरह से सहयोग और मार्गदर्शन करे जाही। पार्षद के टिकट वितरण के मामला में भी प्रदेश कांग्रेस कमेटी और राष्ट्रीय नेतृत्व के लोगन मन आपस में चर्चा करके टिकट पर अंतिम निर्णय करही। प्रदेश में प्रदेश अध्यक्ष जी दीपक बैज जी ने गिरौदपुरी से रायपुर 6 दिन की लगभग 125 से 130 किलोमीटर की पदयात्रा आयोजित की थी और उसका मुख्य उद्देश्य यही था। उसके पहले लगातार कम से कम हर हफ्ते हर ब्लॉक कांग्रेस कमेटी, हर जिला कांग्रेस कमेटी के क्षेत्र में, पूरे प्रदेश में जन समस्याओं से लेके या शासन की विफलताओं के संदर्भ में लगातार धरने और प्रदर्शन हुए। तो कार्यक्रम तो सतत चलते रहे हैं और प्रदेश अध्यक्ष जी ने ये भी कहा कि ये पदयात्रा की समाप्ति नहीं हुई, ये ठहरी है पदयात्रा अभी रायपुर पहुँच के। प्रदेश के और जगहों पे भी जन भावना के अनुरूप और उनकी जो स्थिति परिस्थिति है, उनकी परेशानी है, उसको ध्यान में रखते हुए उन बिंदुओं पे पदयात्राएं आगे भी आयोजित। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। राजनांदगांव जिला के नक्सल प्रभावित गांव फाफानार के महिला मन ह समूह बना के करत हावे अगरबत्ती निर्माण के कारोबार। सूखे फूल के अगरबत्ती ले होवत हे पर्यावरण के रक्षा। केंद्र सरकार के बिहान योजना के तहत प्रदेश में महिला समूह मन के अलग-अलग काम के संचालन काफी अच्छा सफलता प्राप्त करत हे। अइसने राजनांदगांव जिला के ग्रामीण क्षेत्र में वोकल फॉर लोकल जैसे नारा ला बढ़ावा दे के उद्देश्य से धुर नक्सल प्रभावित क्षेत्र फाफामार गांव में मां बमलेश्वरी स्व सहायता समूह के महिला मन नवरात के तिहार के मौके में देवी पंडाल में फूल के अगरबत्ती बना करके लोगन मन ला बेचत हे और अपन समूह के आर्थिक स्थिति ला मजबूत करत हे। ए महिला मन के कहना है कि केवल सीमित साधन से ही ओमन मन अपन काम ला शुरू करे रहिन और जौन फूल सुखा जाथे, जेला मंदिर में चढ़ाए के बाद कोनो इस्तेमाल नहीं करे जाए, अइसने फूल ला इकट्ठा करके फूल के अगरबत्ती बना के ओमन मन बेचत हे, जौन की पर्यावरण के अनुकूल भी हे। एमे कोनो किस्म के रासायनिक तत्व के इस्तेमाल भी नहीं करे गे हे। एखर सेती ये अगरबत्ती ह पर्यावरण संरक्षण के मामला में भी एक नवा मिसाल कायम करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। खरोरा म नवरात्रि के मौका म गरबा से माचे हावे धूमधाम। भक्त मन ह देर रात तक गरबा नाचे बर टोली बना बना के जगह जगह में करत हावे भागीदारी। आजकल पूरा छत्तीसगढ़ में नवरात्रि के धूम मचे हुए हे। हर जगह दुर्गा के पंडाल के संगे संग गरबा समिति डहार ले अलग-अलग किस्म के गरबा के आयोजन भी करे जात हे। अइसने 9 दिन के चलने वाला नौ दुर्गा पूजा के मौका में खरोरा में भी भव्य पंडाल के साथ श्रद्धालु भक्त मन रात भर गरबा, महाआरती, जयकारा, जस गीत, जगराता में डूबे हुए हैं। खरोरा नगर के गांधी गरबा समिति डहार ले पिछले 8 साल से गरबा के आयोजन करे जात हे, जेमे महिला, पुरुष, युवा, बच्चा, हर वर्ग के लोगन मन काफी उत्साह के साथ में भाग लेथे। खास बात ये है कि एमे छत्तीसगढ़ी संस्कृति परिधान के विशेष ध्यान रखे जाथे, जेमे सुआ, ददरिया और बस्तरिया नृत्य ला भी गरबा में शामिल करे गे हे, जेखर से एक नवा ही किस्म के सांस्कृतिक मेल मिलाप देखे बर मिलत हे। एमे लड़की लड़का मन भी बहुत उत्साह के साथ में सुआ नृत्य करे बर, ददरिया करे बर और बस्तरिया नृत्य करे बर एकजुट होकर के साथ साथ में मनोरंजन करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलरामपुर जिला के पीपरपान ग्राम पंचायत म फर्जी महिला समूह से राशन दुकान चलाए बर करे गिस आवेदन। कलेक्टर ले शिकायत के बाद शुरू होइस जांच पड़ताल। बलरामपुर जिला में महिला स्व सहायता समूह में समूह के एक सदस्य के डहार ले पूर्व समूह के अध्यक्ष और सचिव ला बगैर सूचना दिए फर्जी तरीका से अध्यक्ष सचिव बना करके शासकीय उचित मूल्य दुकान के और मध्यान्ह भोजन के संचालन के अनुमति प्राप्त कर ले गे रहिस हे। ए संबंध में समूह के पुराना सदस्य मन बलरामपुर के कलेक्टर ला लिखित आवेदन दे करके शिकायत करे हें कि फर्जी समूह के अध्यक्ष और सचिव ला दुकान चलाए के अनुमति झन दे जाए। ये पूरा मामला जिला के रामचंद्रपुर विकासखंड के पीपरपान गांव पंचायत के हे, जहां की 8 साल पहले बिहान योजना के तहत फुलवा महिला स्व सहायता समूह के गठन करे गे रहिस हे। एमा 12 सदस्य मन रहिन, जेमा की महिला ला ही अध्यक्ष, सचिव और सदस्य बनाए गे रहिस हे। लेकिन यही समूह से एक सदस्य देवंती यादव ह पुस्तक संचालक के काम करत रहिस हे। ओ ह एक नवा समिति के पंजीयन कराए के जानकारी दे करके कलेक्टर ऑफिस में आवेदन कर दिस और फर्जी तरीका से अध्यक्ष और सचिव के नियुक्ति करके ओह दुकान चलाए के अनुमति प्राप्त करे के प्रयास करत रहिस हे। फर्जी लेटर हेड में जानकारी दे के सेती पुराना सदस्य मन कलेक्टर ला ओकर बारे में शिकायत करे हें। हम लोग से लूट के वो बन गया है सचिव अध्यक्ष, और हम लोग के कुछ लाभ नहीं देती है वो। और ये सोच रहे हैं हम लोग कि मंजरी और सीता सचिव है, अध्यक्ष है, वही लोग चलाएंगे। उन लोग लूट लिए, घर में हो गए अकेले। और हम लोग के पास रजिस्टर भी छीन के ले गया और पास भी छीन के ले गया। देवंती पुस्तक। हम लोग तो चलाना है, हम लोग के ये रहेगा, मंजरी रहेगा और सीता रहेगा। पहले से सचिव अध्यक्ष थे, 8 साल पहले से हम लोग समूह चला रहे थे। इसमें एगो पुस्तक लिख रही थी, वो ले गई पासबुक अपने से, और रजिस्टर भी और पुस्तक भी उसी के पास रहती थी। वो फर्जी करा के सचिव अध्यक्ष घरे घर पर बन गए हैं, सासे बहू मिल के, और एक एक घर में बन गए हैं। और हम लोग सचिव अध्यक्ष पहले से थे और अभी भी रहना चाह रहे हैं। फिलहाल कलेक्टर ह शिकायत मिले के बाद मामला के जांच शुरू कर दे हवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सौर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक हमन टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।